असांजे उन रोड सां पेट्रोल जी कमीअ जे करे कंहिं बि मोटरसाइकिल वारे पंहिंजो मोटरसाइकिल हथ ते कोन कायो। नयूं कहाणियूं घरेलू वाक़ियात ॾिसण लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा। शहज़ाद उमरानी तरफ़ां सिक भरियो सलाम क़बूल पए। उमेद थो कयां त तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदा। हिकिड़ो मज़दूर हुयो, उहो डेली पंहिंजी मोटरसाइकिल ते मज़दूरी ते वेंदो हुयो। जुमे जो ॾींहुं हुनजे मोकल जो ॾींहुं हूंदो हुयो त जुमे जे ॾींहुं उहो पंहिंजे घर जे जेके ज़रूरियात आहिनि, सामान सौदो सब्ज़ी वठणु वेंदो हुओ शहर। हिकिड़े दफ़े उहो जुमे जे ॾींहुं शहर वियो, उन पंहिंजो सौदो ॿोदो सॼो सामान वरितो। उनखे शहर में जेको आहे त अलाए छो बेचैनी पैदा थी। उहो जुमे जे ॾींहुं उहो शौक़ सां वेही कंहिं होटल ते फिल्म बि ॾिसंदो हुयो ऐं कंहिं दुकानदारनि सां कचहरी बि कंदो हुओ, जेके बि वास्ते वारा हुयसि त कॾहिं कॾहिं उन्हनि सां कचहरी बि कंदो हुयो। वरी शाम जो उतां वापसि ईंदो हुओ। उन ॾींहुं हिनखे अची बेचैनी थी, हिनखे मज़ो न पियो अचे। सौदो खणी इहे टाक मंझंदि जो निकिरी आयो ॻोठु। उन रस्ते सां तक़रीबन हिन जो ॻोठु जेको हो त 10-12 किलोमीटर हुयो, त उन रस्ते सां मंझंदि जो माण्हू घटि ईंदा वेंदा हुया। हर को चवंदो हो त ॾींहुं थधो थिए त पोइ वेंदासीं, छो जो रस्ते ते लोफर कुझु गाॾियूं वाॾियूं बि खसींदा हुया। इन जे करे रस्ते ते न को पंप हुयो न छा, हिन जे रस्ते ते तेल ख़तमु थी वियो। हिन टैंकी खोले ॾिठईं त तेल सफ़ा कोन्हेसि। गाॾीअ खे पासीरो करे कुझु पंधु अॻिते करे वियो, पर गाॾी जवाबु ॾेई बीही रही। हाणे हे छांव वठी बीही रहियो, हाणे ॾिसे थो त टाक मंझंदि जो झोला बि अहिड़ा पिया खुलनि जो चवे थो त या अल्लाह, हाणे को माण्हू अचे त को मूंखे अची को तेल जो ज़रो ॾे। काफ़ी टाइम बीठो पर कोई न पियो अचे, छो जो उन रस्ते सां माण्हू ख़तरे जे करे बि न ईंदा हुया। हिनखे अची उञ बि वरायो, एॾी उञ हिनखे लॻी, हरऊं मानी खाई निकिरी वियो त हाणे मंझंदि अची थी वई त हिनखे बुख बि अची वरायो, पर उञ हिनखे घणी लॻी। वीचारो ॾाढो परेशान हुयो। हिकिड़े वण जे छांव में वेही रहियो, रब खे सॾु कई, मौला को फ़रिश्तो आण त हुनखां मां तेल वेल वठां, को फ़रिश्तो करे मूं वटि पहुचाए। ईअं ई बसि चंद मिंटनि में हिनखे आवाज़ु ॿुधण में आयो हिकिड़ी मोटरसाइकिल जो। हे वण खां ॿाहिरि निकिरी ॾिठईं त हिकिड़ो कारनि कपिड़नि सां हिकिड़ो हमराह थो अचे, पर 125 ते थो अचे। उन अची साइड वठी हिन जे भरिसां अची बीठो। पुछा कई, छा मसइलो आहे? चयो तेल खुटी वियो आहे। हिन ॾिठो त हमराह खे कारा कपिड़ा लॻल आहिनि, कारी 125 पर 015 अथसि, ऐं कारे रुमाल जी हिनखे ॿुट ॿधल आहे। हिन चयो, तूं गाॾी अॻु में कर त हिते तोखे कुझु आहे बि न थैली वग़ैरह, त उन में तोखे पेट्रोल ॾियां। चई अॻिते दुकानु हिकिड़ो आहे। हिनखे अॻे पेर सां हुनखे सीट जे पोयां पेर रखी हिनखे अॻिते करे पाण स्टार्ट करे हिनखे धिकींदो सिधो दुकान ते वञी पहुतो। उते वञी हुन छोकिरे 1 लीटर बोतल जो वरितो। उहो अधु हिनखे गिलास में लाहे ॾिनई, अधु वरी पाण पीतई। अधु पी बोतल ख़ाली करे पंहिंजी टैंकीअ मां नलकी खोले हुन में पेट्रोल भरई। हीअ हमराह हुनखे रड़ियो पियो करे, साईं मुंहिंजो घर सफ़ा वेझो आहे हाणे, ऐं पेट्रोल मूंखे थोरो ई ॾियो त जीअं मां घर पियो अची सघां। हुन हिनखे लीटर जो लीटर जेका बोतल हुयसि उहो भरे ॾिनईसि। हीउ वीचारो ॾाढो शर्मसार थियो थिए, अजनबी माण्हू, हुनखे मूंखे बोतल बि पीआरी, धिके बि हितां हेसि ताईं पहुचाई, लीटर पेट्रोल जो बि ॾिनई। हिन चयोसि, यार हाणे मुंहिंजे घर हल, तुंहिंजी ख़िदमत कयां, मां तुंहिंजो हाणे शुक्रिया अदा कीअं कयां? हुन चयो, आसान तरीक़ो आहे, अगरि तूं मुंहिंजो अहसान थो सम्झे, अहसान लाहिणु थो चाहीं, त रस्ते ते कॾहिं बि कंहिंजी गाॾीअ जो पेट्रोल खुटंदे ॾिसें, कंहिं बि मजबूर खे ॾिसें त उनजी मदद कंदो कर, त सम्झ तो मुंहिंजो अहसान चुकायो। ऐं ॿी ॻाल्हि, उन हमराह चयो त तूं मूंखे चवें थो त मुंहिंजो पंधु थोरो आहे ऐं तो मूंखे तेल घणो थो ॾिए, मां तोखे इन जे करे घणो थो ॾियां त मां घणो ॾेई पंहिंजे रब खां घणो वठणु थो चाहियां। जॾहिं मां हेकूण ॾेई ॿीण वठणु थो चाहियां त इहो सौदो मुंहिंजे लाइ नुक़सानु कोन्हे। दोस्तो, हुन मज़दूर ॻाल्हि कई त काफ़ी अरसे खां वठी असांजे उन रोड सां पेट्रोल जी कमीअ जे करे कंहिं बि मोटरसाइकिल वारे पंहिंजो मोटरसाइकिल हथ ते कोन कायो। जॾहिं बि कंहिं गाॾी जो तेल खपंदो हो त अजनबी फ़ौरन पहुची उनखे पेट्रोल ॾींदा हुआ, गाॾी बीहारींदा हुया। ऐं एॾो हिकिड़ो सिस्टम ठही वियो आहे ॼण असांजे रोड ते ॼण हू वाक़ई हिकिड़ो फ़रिश्तो थी आयो, जो को बि मजबूर उते परेशान नथो थिए, फ़ौरन उनजी मदद लाइ को न को पहुची थो वञे। का न का गाॾी अची ब्रेक थी ॾिए ऐं उनजे तेल जो मसइलो बि हल थी थो वञे। छो जो ग़रीब इलाइक़ो आहे त इन जे करे पेट्रोल जी कमी उते थींदी आहे।
हिकु त शहर मां भराए अचनि, ॿियो वरी बरहाड़ी जो रस्तो आहे, उते पेट्रोल मिलंदो न आहे। दोस्तो, हिन कहाणी जो मक़सदु इहो आहे त हिकु त दिलि खोले माण्हू कंहिंजी मदद करे। फ़रिश्ते मिसाल इंसान हिकिड़ो पैगाम ॾेई वियो आहे त जॾहिं रब पाक खां घणे वठण जी उमेदु आहे त मां थोरो छो ॾियां। जॾहिं बि रब जी राह ते ॾियो, रब जी रज़ा ख़ातिर कंहिंजी मदद कयो त इहो ज़हन में सोचे छॾियो, अलाह जे मख़लूक़ खे घणो ॾेई रब खां घणे जी उमेदु रखां त इनशा अलाह असांजो माशरो बि सुधरी वेंदो ऐं असां बि सरसब्ज़ थी ईंदासीं। ऐं उन मज़दूर चयो त जॾहिं बि मां ख़मीस ते मज़दूरी छॾाए पंहिंजे सेठ खां पैसा वठी ईंदो आहियां त मां पंहिंजे गाॾीअ में पेट्रोल थोरो वाधारो विझराईंदो आहियां, मतां कंहिं मजबूर खे ज़रूरत पए त मां उतां उहो कढी छॾियां। ऐं ख़ाली बोतल हिकिड़ी नंढड़ी मां सीट जे हेठां फासाए छॾी आहे त कंहिं मजबूर खे चवण में इहो बि न हुजे त तो वटि का शइ कोन्हे, न त मां तोखे पेट्रोल ॾियां। कारे कपिड़े वारे इंसान जो सबक़ु हिन जे ज़हन में एॾो वेहिजी वियो जो नंढड़ी बोतल खयूं सीट जे हेठां फासायूं वेठो हुयो। जॾहिं बि कंहिं मजबूर जी गाॾी ॾिसंदो हुयो त पेट्रोल कोन्हे, फ़ौरन पंहिंजे सीट जे हेठां बोतल कढी हुनजी मदद कंदो हो। त तव्हां बि जॾहिं बि रब जी रज़ा ख़ातिर कंहिं इंसान जी मदद कयो त थोरो न, दिलि खोले इन जे लाइ घणो ॾियो त तव्हांखे घणे वठण जी उमेदु हुजे। अगरि मुंहिंजो पैगाम पसंदि अचे त पंहिंजे दोस्तनि सां ज़रूरु शेयर कजो। मूंखे कंहिं नए मौज़ू ते ॾींदा इजाज़त। पंहिंजो ख़्यालु रखिजो। अलाह निगहबान। नयूं कहाणियूं, घरेलू वाक़ियात ॾिसण लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कंदा, लाइक कंदा, शेयर कंदा।